पखी परवाज़ थी वींदा हवेलियुनि में न हुल रहंदो, उॾामी बुलबुलियूं वेंदियूं न गुलशन में को गुल रहंदो। मुंहिंजा सभु ॾिसंदड़, मुंहिंजा भाइरो, मुंहिंजूं भेनरूं, मुंहिंजा बुज़ुर्गो, मुंहिंजा शागिर्दो, मुंहिंजा ग़रीब तबिके जा माण्हू, मुंहिंजा अमीर तबिके जा माण्हू, मां बाहुबदी इहो अर्ज़ु कंदोमांव, ख़ुदा रब जे रज़ा ते राज़ी रहो। कंहिंजे ज़मीनुनि ते कब्ज़ा न कयो, कंहिंजे प्लाटनि ते कब्ज़ा न कयो, कंहिंजे घरनि ते कब्ज़ा न कयो, कंहिंजे इज़तुनि ते कब्ज़ा न कयो, कंहिंजे नंगनि ते कब्ज़ा न कयो, कंहिंजे कुर्सियुनि ते कब्ज़ा न कयो। हे दुनिया फ़ानी आहे यार, ही तमामु दर्दनाक दुनिया है। ही कब्रिस्तान जी एडी दुखी दुनिया अथव। मुंहिंजा भाइरो, हिते जेके माण्हू आहिनि, ही आख़िरी किसो ख़तम आहे। न को रण ॿुधंदो, न को दाह ॿुधंदो, न पैसो हलंदो, न सिफारिश हलंदी, न भाउ ईंदो, न भेण ईंदो, न ज़ाल ईंदी, न दोस्त ईंदो, न हिते वॾेरकी निज़ाम, न हिते सरदारकी निज़ाम, न हिते कम्युनिटी निज़ाम। रब खे मञो यार, कंहिंजे पिरापटनि ते कब्ज़ा न कयो। जेतिरो तव्हांखे आहे उन रब जी रज़ा ते राज़ी रहो। ही कच्चे वारे इलाइक़े में मां, ही कब्रिस्तान आहे, मां हिते अलाए केतिरा नलका हणाया आहिनि यार। नलका माण्हू कब्रिस्ताननि मां पटे था वञनि यार। छा असांजे मुआशिरे में बचियो आहे? असां बाबा, छा असां वटि कहिड़ी शइ बची आहे? इंसानियत मरी चुकी आहे। ॾिसो था त असांजे मुआशिरे में तालीम किथे पहुती आहे। 3 लख रुपया पघार खाइण वारो टीचर घर सुतो पिया वीज़ा ते। छा हिन जॻह ते अचणो न अथसि? वरी उन्हनि पैसनि मां उमिरो थो करे, काबे जे अॻियां थो वञे। हुन ख़ुदा वटि कहिड़ो तो हिसाब ॾींदे? 3 लख रुपया खणंदड़ माण्हू, हुन खां त क़ुरान खणायो, सॼी ज़िंदगी हुन क्लास न वरितो हूंदो। ख़ुदा पंहिंजे उहिदनि खे, पंहिंजे कुर्सियुनि खे जाइज़ इस्तेमाल कयो। ही दुनिया फ़ानी आहे। हिते कई घोट हलिया विया, कई भोतार सरदार हलिया विया, ऐं हिते ई अचणो आहे यार। हवेलियुनि में न हुल रहंदो, उॾामी बुलबुलियूं वेंदियूं न गुलशन में को गुल रहंदो। ख़ुदा पंहिंजनि बचनि खे पढ़ायो, पीउ माउ जी इज़त कयो। कंहिंजे बि नंगनि ते, दंगनि ते, इज़तुनि ते, पिरापटनि ते, बननि ते, ज़मीनुनि ते कब्ज़ा न कयो। ख़ुदा वटि रब जी लठ बेआवाज़ आहे। जॾहिं रब जी देग तपंदी आहे, पैसा, कुर्सियूं, हथियार, सिफारिशूं कुझु कम न ईंदो। का शइ कम न ईंदो। कंहिं मजबूर सां ज़ुल्म न कयो। पंहिंजे बचनि खे पढ़ायो। ख़ुदा स्कूलनि खे ओताकू न बणायो, थाणनि खे ओताकू न बणायो। ग़रीबनि खे इंसाफ़ ॾियो, या मिसकीननि बेपहुच माण्हुनि खे इंसाफ़ वठी ॾियो। जेकॾहिं तव्हांजे वस में आहे, थोरो बि तव्हांजे वस में आहे, त कंहिंजे कम अचो, कंहिंखे इंसाफ़ वठी ॾियो यार। हिन दुनिया खे यादि कयो। पल जी ख़बर न आहे। ईअं सम्झो त थी सघे अॼु आहियूं, सुभाणे असां बि हिन जॻह ते हुजूं। अचणो आहे यार। कंहिंखे ॾियो नथा त ॾुखायो बि न। भला जेकॾहिं मुंहिंजी हैसियत 4 आने जी आहे त मां 10 रुपए जी डार छो हणां? अगरि मुंहिंजी हैसियत 4 आने जी आहे त मां उन 4 आने में पंहिंजो पाण खे संभालियां। मां छो ग़रीब, मिसकीन, लाचार, बेपहुच माण्हुनि जो रत चूसे ऐं बंगला ठाहियां, गाॾियूं वठां। ऐं ॿी ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधायां दोस्तो, 80 लख जी गाॾी ते चढ़ंदड़ मुर्शिद जी दुआ कॾहिं न लॻंदव। हेड़े ग़रीब जी दुआ लॻंदव। हेड़ो जेको मिसकीन माण्हू अथव, जेकॾहिं तव्हांखे पेरे पवणो आहे, हेड़नि माण्हुनि जे पेरे पओ। बाक़ी 80 लख जी गाॾी ते चढ़ंदड़ मुर्शिद मां कॾहिं दुआ जी उमेद न सम्झो त ही तव्हांखे दुआ ॾींदो। दुआ हेड़नि ग़रीबनि वटां मिलंदव। अलाह पाक तव्हांखे ख़ुशि कंदो। जेके बि हिन कब्रिस्तान में दफ़न थियल आहिनि, रब उन्हनि खे जन्नत में जायूं ॾींदो। असांजी इहा दुआ आहे। उन्हनि जे मुहाबे, उन्हनि जे सचे रब खे सवाल आहे, मुंहिंजा मौला, हिन जॻह ते पहुचण खां अॻु में मुंहिंजा रब असां खां अञा कम वठ। ग़रीबनि, मिसकीननि जे लाइ मां घणो कुझु करे सघां। हुन रब खे इहो सवाल